वीडियो देखत रहिस हे संगवारी हो, त पिज्जा देख डरिस हे, त मोला पिज्जा खाए के मन करत हे किहिस ना, त मैं हा, हाँ। जय जोहार संगवारी हो, त ये देखो मैं हा कवर्धा से आए हन, हमन हा खाना पीना खा डलिस, त एखर बेसन के रोटी खाए, चीला खाए के मन करिस हे, त मैं बनात हूँ मस्त केक वाले बेसन के चीला, एक नंबर सेकाय संगवारी हो। ए, जर गे हे। नहीं जरे, इसने सेकाथे। कैसे खाथे? हाँ। ओमा का डालत हे? तेल, तेल डाल के मस्त ए दे सेकत हँव मैं संगवारी हो, देख सकत हव। ए मोबाइल में देखत रहिस हवय हा, का देखत रहिस? वीडियो देखत रहिस हे संगवारी हो, त पिज्जा देख डरिस हे, त मोला पिज्जा खाए के मन करत हे किहिस ना, त मैं हा, हाँ। लइका बस। लइका मन खाथे पिज्जा, सियान मन। सियान मन ला खाए के मन नहीं करे। हमर छत्तीसगढ़ मा लइका मन ही खात नहीं, लेकिन हमर सियान मन नहीं। अरे मैं वो वाले पिज्जा नहीं खात हूँ। अरे हमन हा कलऊ बनाए रहे संगवारी हो, इही ला पिज्जा के जैसे। त एमा मैं हा का डाले हँव पता है? अगर चीला ऐसे बनाबे तो नॉर्मल हो जाही। एमा ना प्याज डाले हँव, धनिया डाले हँव, मिर्ची डाले हे, अउ एमा ना थोड़ा से सोडा डाले हँव। सोडा डालबे ना तेहा फूल जथे, अउ आटा टाइप के नहीं लगे, अउ मस्त केक टाइप के बनथे एहा। अंदर ला देखबे मस्त एक नंबर दिखही। चलो, ठीक है। क्या कटम्मा रोटी बनत ना? एक नंबर। त कोन कोन खात हव संगवारी हो, ये डाल के बेसन के रोटी, अउ बेसन के चीला, अउ बेसन के मोटा रोटी, तीन प्रकार के रोटी हमन बनाथन एकर। त कोन कोन इसने बना के खात हव संगवारी हो, कमेंट करके बताओ। हमन खाथन, हमन ला बहुत ही ज्यादा पसंद है, बहुत अच्छा लगथे।